बने हे। त हाथ ऊपर करके वोट दो। राधे राधे। श्याम से मिला दे। त वो गुड़िया जे लक्ष्मी हा, ओकर घर बेटी बन के आए हे, वो लक्ष्मी माता आम इंसान सही नी बाढ़िस। बोलो दुर्गा मैया की जय हो। जइसे हमर घर के लोग लइका बाढ़थे नी, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 1 साल, 2 साल। चट्टे सही करत रही हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। माता लक्ष्मी के सोहर होइस, सब भेंट करिन, आशीर्वाद दीन, आशीर्वाद लीन, माता ला भी भेंट दिलात हे अउ सब जावत हे। तब माँ भगवती लक्ष्मी भाई, अरे बढ़ने जाते, माँ लक्ष्मी भगवती भाई बढ़ने जाते। गजानन मेरे जीवन की बाधा हरो, सच्चे मन से भजन गुनगुनाता रहूं। गजानन मेरे जीवन की बाधा हरो, सच्चे मन से भजन गुनगुनाता रहूं। गणपति मेरे जीवन की बाधा हरो, सच्चे मन से भजन गुनगुनाता रहूं। गणपति मेरे जीवन की बाधा हरो, सच्चे मन से भजन गुनगुनाता रहूं। बोलो गजानंद महाराज की। वो लड़की, वो गुड़िया, वो सुंदर माता ऐसे आठे पाठे बाढ़िस, आम इंसान से जल्दी। राजबाढ़, राजबाढ़ कथे, राजा मन के लइका जल्दी बाढ़े। काबर ओकर हर चीज टाइम टेबुल, उठना समय में, सुतना समय में, नाश्ता समय में, खाना, घूमना, बैठना। अरे, बोलो दुर्गा मैया की जय हो। ओकर हर काम समय सीमा में बंधे रथे, तेकर सेती राजा महाराजा राजकुमार मन खिले रथे ओकर। हमर मन के टाइम टेबुल के कोई ठिकाना। एको दिन 5 बजे उठ गे, एको दिन 9 बजे ले सुते, एको दिन पोहा ल खा दिस, एको दिन बासी ल खा दिस। हाय। एको दिन तो दूधी भात हो गे ते लांघन रेंग दिस। है टाइम टेबुल? नहीं। कब का खाना है, कब कैसे करना है, समय सीमा में कोई पाबंदी नहीं है। बोलो दुर्गा मैया की जय हो। आठे पाठे, आठे पाठे बाढ़िस। कोन हा? ओकर का नाम धरिस? पहिली नाम कैसे धरे? दिन के उतारा धरे, नी ते ददा के उतारा धरे, नी ते गांव के उतारा। नाव ल बतात हों शास्त्र। पद्मा का नाम धरिस? ओकर ददा के नाव पद्माक्ष, तेकर बेटी के नाव पद्मा। पद्मा। बोलो दुर्गा मैया की जय हो। उसने रामायण में नाव धरा है, रामायण में वो राजा कौशल, तेकर बेटी के नाव ये भैया कौशल्या का पक्का जानथे रामायण। हाँ, त रोज के पढ़त हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। सब जानथे। काबर? रामायण अउ महाभारत ला टीवी सीरियल में एक परत नहीं, कई परत होगे। रामानंद सागर वाला चलिस ते दारी गांव मन में एक एक ठन टीवी रहा। हाँ, अरुण गोविंद वाला जब रामायण चलिस ते दारी घरों घर कहाँ टीवी, ग्राम पंचायत मन में दे रहा है बड़े जान भड़ंगा टीवी। एतवार के दिन भीड़ लग जाय, त अब तो रेडियो सही होगे, घरों घर टीवी। त घरों घर का हर कमरा म टीवी। बेटा बहू कमरा में दूसरा टीवी, हाल में दूसरा टीवी, खाली टीवी, टीवी। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज पद्मा बाढ़िस, सज्ञान होगे, त लक्ष्मी माता जवान होइस त ओकर सुंदरता ल कोई बताय ल सकही का? कितना सुंदर। ओकर उमर ल देखिस त राजा मंत्री ल कहे, मंत्री जी, मोर बेटी के लिए छोकरा बता न कोनो का। मंत्री कहा, कंडिल धर के खोजबे त नी पास। अतका सुंदर हे तोर बेटी हा, मैं कते गांव छोकरा ल बतांव, तोर बेटी के आघू म पूरा दुनिया के छोकरा फेल हे। त मैं काला बतांव? त ते मोर मंत्री हस, ते नी बताबे त कइसे बनही? मंत्री कथे, एक काम कर महाराज, खोजई वोजई बंद कर, छोकरा खोजई। तब अरे स्वयंवर रचना रचो मालिक, तोर बेटी के स्वयंवर रचना रच दे, ते मत खोज, ते नी सका, कोई नी सके एकर बर छोकरा खोज। स्वयंवर रचना रच दे, चारों मुड़ा ल नेवता दे दे, सब ला। तब तो स्वयंवर के आयोजन, सब ला नेवता दीस। लक्ष्मी माता आहे तेकर स्वयंवर के नेवता सब ला, मतलब सब। धरती के रहइया छोकरा मन ला तक, देवता मन ला तक, नाग मन ला तक, गंधर्व मन ला तक, बजइया मन ला तक, को जनी कतेल मन करही कतेल। त राक्षस मन ला तक नी कहाव, राक्षस मन ला तक, मतलब कोई ल नी छोड़िस ओ ह, सब ला निमंत्रण दीस। विशाल पंडाल, पद्मा के स्वयंवर होत हे, जतका धरती के। अब काय कइसे रहाय? मैं बतात, ओकर कारण हा, एक दहन दिन तिथि तारीख लिखाय हे, अमुक तारीख को राजकुमारी पद्मा का स्वयंवर है, आप सादर आमंत्रित हैं। अउ एक दहन छोकरी के फोटो, हाँ, व्हाट्सएप में मंगाए रहे। ये बोलो दुर्गा मैया की जय हो। पद्मा 16 सिंगार में कस के फोटो खींचा। बोलो दुर्गा मैया की जय हो। त जे छोकरा देखे, वो छोकरा देखते साथ मोहा जाएगा। पूरा जायदाद ला नाम कर दे, कहीं ना तो स्टाम्प में लिख दूंगा। अब सब मोहा कावत। लक्ष्मी माता के सुंदरता म कते नी मोहाही, सैमो सैमो करत हे, त उहाँ व्यवस्था कइसे हे? सब अपन अपन रथ वथ में आवत सवारी में, त मेन गेट कर दू झन खड़े करा हे चपरासी। कोन हा? राजा हा। मेहमान हे तिकर मन बर मेन गेट कर रथ खड़े होय, त वो दू झन के का ड्यूटी हे? आइए, ओतकीच कहना हे ओला। आइए, तहाँ रथ ले उतरे, दू झन ओतकीच कहे बर खड़े हे गेट कर। आइए, ओकर रोल खतम, दूसरा ओ पार हे। चलिए, नौकर के का कमी गा? दू झन ला रथ खड़े होत तेकर आइए कहे बर, उतारे बर, आइए। ओकर पाठ खतम, चलिए। अब वो रेंगात रेंगात लेगत हे, चलिए किहिस ते ह। कुर्सी कर लेके छोड़ दिस, सब आगे। ओकर दू झन अउ खड़े, बइठिए। कम व्यवस्था हे, आइए, चलिए, बैठिए। ओकर बाद चौथा नंबर के पाठ आगे, आइए, चलिए, बैठिए। ओकर बाद वो आगे, ट्रे वाला, लीजिए। वो पूरा रेडी रहेगा। लान तो गा कहे बर नहीं हे उहाँ। पूरा लाइन से व्यवस्था था। आइए, चलिए, बैठिए, लीजिए। आव भगत चालू। चलत, चलत, चलत सब छोकरा आवत बइठे जात हे लाइन से विशाल स्वयंवर सभा। गंधर्व मन के टोली आइस, वहू मन एक दहन बइठिन। धरती के राजकुमार मन देखे, यो, नहीं तो तुम लोग बुला होई को तुम यो। अरे दूसरा, दूसरा इलाका के मन तक आथे। गंधर्व के टोली आ गे। ओकर बाद देवता मन पहुंचिन गा लकला, लकला। देवता मन ला तक दे नेवता। हैं? सब देवता आइन। ओला जीते बर कोन नहीं हे? हैं? सब देवता। आइए, चलिए, बैठिए, लीजिए। उनकर रोल चलतेच हे ना, को जनी कतका बेर ले चले। हैं? त जतका नेवताहर में सब पहुंच गे, अब कते टोली बांचे हे? अरे दानव की टोली, दानव की टोली। कहां से निकलत हे? लंका से चले भाई। करता है, भोले दर्शन को दिल करता है। भोले दर्शन को दिल करता है, भोले दर्शन को दिल करता है, भोले दर्शन को दिल करता है। बोलो लक्ष्मी माता की जय हो। सबले पाछू राक्षस सेना पहुंचिस, पूरा राक्षस दल ओमन ला कारड मिले। त हेड ऑफ डिपार्ट कोन हे? लंकापति चलिस 10 मुड़िया, 20 भुजा 10 शीश के रावण। अउ जब रावण दल आइस, आइए वाला मन रेंग दिन। एला काला आइए कबे दादा, रापट आइए कि दीता। हमारे अइसन मत मार भैया, वो लान दे बैठन दे, सोच बाले दू।